हे संगवारी हो, आपन देख के तो जान गे होइहा कि कौन सा त्योहार है। त हैप्पी होली, ए शायद गलती हो गई, हैप्पी दीपावली संगवारी हो आप सब ला। त संगवारी हो, आप मन ला मैं कैसे दिखत हूँ, जल्दी बताओ। देखो, गलती से मैं अपन बहिनी के बनाए हुए रंगोली ला खूंद डारे रहें संगवारी हो, मोला मर्डर कर दी। देखा, मैं खोजत हूँ कहाँ थोड़ी देखिस थोड़ी करके। अब मैं कैसे लगत हूँ संगवारी हो, कमेंट में जरूर बता देवा। त संगवारी हो, आज आप मन ला दिखात हूँ कि हमर घर में दीपावली कैसे मनाथे। त संगवारी हो, देखा, ये हरे मोर मामा, अउ ये बेचारा मुंह कान धो के आगे, कहत हे कि मोर मस्त फोटो खींचा भांचा, ताकि मैं हीरो लगाऊं। संगवारी हो, रंगोली कैसे दिखत हे, आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ ये रहिस हमर घर के लक्ष्मी। त संगवारी हो, देखा, त मिठाई ला जैसे ही निकालत रहिस, मोर मुंह में आ गे रहिस पानी। अब मैं ओकला कहत रहे, मोला एक ठा लड्डू दे देना खाए बर नोनी। त कहत हे, पूजा होए बिना तोला कुछ नहीं मिले, गरीब इंसान। संगवारी हो, मैं बहुत कोशिश करे लूटे के, बट मैं सफल नहीं हो पाए। आप मन के घर में का मिठाई लाए रहिस संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। मैं ला गुस्सा दिखात हूँ, खत्म कर दहा कहत हूँ। त संगवारी हो, आप मन ला ले चलथन कि का का दिया जलात हे। ए हरे मोर माँ अउ मोर पापा। त संगवारी हो, देखा त मिल के आज एमन मस्त दिया जलात हे, नहीं तो फिर अलग अलग रहते, का बताऊँ आप। त संगवारी हो, मैं देखत हूँ, मैं तो कोई हेल्प करने वाला हूँ नहीं, बस ताकत हूँ कब मोला लड्डू मिले खाए बर करके, कब हो जाए पूजा कंप्लीट। त संगवारी हो, देखत हा, ए मन आराम से लगे अपन पूजा करे म, अउ बारी बारी दिया जलात हे। संगवारी हो, मोर कोई टाइम पास नहीं होते, मैं सोचत हा का करो, का करो, पर मोर कुछ नहीं हो पात हे। आप मन देख सकत हा संगवारी हो, हमर घर के डहरी म लक्ष्मी मन पहली ला पधार दे। हमर पापा हो गए तैयार पूजा के लिए, अउ पूरा हीरो जैसे दिखत हे। अउ ये दे, मैं अउ ये चिमकांडी आ गे हावन छत म दिया जलाए बर, दिया रखे बर संगवारी हो। त मैं कुछ काम करत नहीं हूँ, उल्टा ओला करत हूँ डिस्टर्ब। त अबे का कहत जानत हा, मैं एक बार अउ एंट्री करिहा, मोर एक बार अउ वीडियो बना ही कहत हे। त फिर एहन चल के फिर आही संगवारी हो, फिर एकर वीडियो बनात हूँ। देखा, ए हरे हमर घर के होशियारी गिरी दादा। असना बहिनी काकर काकर के रहे, कमेंट में जरूर आप मन बता दा संगवारी हो। अउ ए बारी बारी से रखत हे दिया, अउ घर दिस घर ला अंजोर। त संगवारी हो, देखत हा, मोला तो सोच में पड़ जाता हूँ कि अतके कन दिया ला धरे कैसे, एला गरम नहीं लागत हे का? अउ संगवारी हो, मैं कहत हूँ, मोरो थोथना ला एक बार देख लेवा आप मन, काबर कि ब्लॉग में मैं नहीं दिख पाऊँ। अउ देखा संगवारी हो, मोर करा ला दिया ला लूट लिस, कहते तोर कोई जरूरत नहीं है। अब हो गए टाइम संगवारी हो आरती करे के टाइम। अउ ये दे संगवारी हो, रखत हन दिया ला बारी बारी से, अउ हमन दोनों कोई होशियारी मारत हन, कहत हन दोनों में से कौन ज्यादा स्मार्ट है। वो कहत हे अंधियार में दिखत नहीं, अंजोर में लेके आ कैमरा ला। अब देखा संगवारी हो कैसे दिखत हन तेला, कतको अंजोर हो जा रहे, करियाच रहिबो हमन। त संगवारी हो, ये मेर चालू हो गया आरती, अउ ये दोनों बाप बेटी करके करत हे हिसाब से पूजा। अउ संगवारी हो, हमर घर में एक छोटे से मेहमान भी रहिस वो दिना। देखा संगवारी, छोटे से कछुआ, जेला हमर सनातन धर्म म विष्णु भगवान जी के अवतार माना जाथे, ये लगा दिस हमला चंदन। अउ संगवारी हो, आरती करत हे लक्ष्मी माता जी के घलो, गौ माता के, जेला हमन लक्ष्मी माता, गौ माता कथन। त संगवारी हो, एमन के बढ़िया से पूजा कर लेन। अब लेथन नोनी एमन के आशीर्वाद। इत्तेफाक से एमन घलो पधार रहिस हे, जे बहुत शुभ के बात है संगवारी हो। आप मन कैसे अपन घर में दीपावली मनाथा, कमेंट में जरूर बताहा, अउ अपन गांव के नाम भी बताहा, जहां से आप मन हमर ये वीडियो ला देखत हव। संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे त सब्सक्राइब कर लहा, अउ अगर फेसबुक में देखत हा, पेज ला फॉलो जरूर कर लहा संगवारी हो, ऐसे ही मजेदार ब्लॉग देखे बर। अब हो गे टाइम ए छोटकू मेहमान ला अपन घर पहुंचाए बर। त हमन लेके जात हन संगवारी हो ओला अपन घर। त नोनी ल देखत हा, डब्बा में धर के जात, सॉरी, बाल्टी में धर के जात हे। अउ कहत हे कि एला मैं ह भेजिया, मैं ह भेजिया। अउ एला शिव ह निकाल के देथे, "अले दादा, धर ले" करके। अये में नोनी धर डारिस ओला, डर म बेचारी पकड़े के भी कोशिश नहीं करत हे संगवारी हो। अउ बेचारी डरो पोको धर लिस संगवारी हो। अउ धीरे धीरे करके एला तालाब म छोड़त हे। अउ देखिए कि वो कैसे अपन घर एकदम मजेदार तरीके से थे। देखत हे संगवारी हो, सोचत हे मैं कहाँ आगे रहे, कहाँ चल दे रहे करके। अउ ओकर जाए के तरीका मोला बड़ा पसंद आइस संगवारी हो। देखत हे टेंग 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 करके चल दिस संगवारी हो। अये बहुत खुश, बहुत ज्यादा खुश है। मैं ओलंपिक में कोई मेडल, गोल्ड मेडलिस्ट हो गया, एला देखत हा, जब देख तब मौका मिलना चाहिए। त संगवारी हो, अब हो गया हमन के फटाका जलाए के टाइम, जेला सब ला इंतजार रथे, चाहे बूढ़ा, लइका, सियान जो भी हो। ए हरे हमर देसी स्टाइल। त संगवारी हो, रॉकेट में लगा दिया जाए आग। अउ आग देखत हा कामा लगाथे, लाइटर में संगवारी हो, लाइटर में। अउ ए हरे सस्ता मस्ता रॉकेट, जो ऊपर में जाके बस एके बार फूटिस, कहे रहिस के तीन चार बार फूटिस, ऐसा बेवकूफ बना देथे। देखा, एला खुशी ल देखत हा एकर। त संगवारी हो, अब आगे बारी म हमर मामी के, हमर प्यारी मामी जी के। त ये कहत हे कि एक साथ दो दो अनारदाना ला मत फोड़ा, एके ठे ला पहली फोड़ के देखा, फिर कैसे फूटत हे तेला। त संगवारी हो, लगा दिस आग। अउ आप मन देख सकत हो कि आग भी नहीं लगत हे ढंग से एकर दानी रे दादा। अउ संगवारी हो, लग गे आग। अउ 2 सेकंड भी नहीं फूटे संगवारी हो, लगाथे 50 रुपया। एकर ले बड़े त मैं 50 रुपया के नाश्ता करतेंव रे दादा हो। हमर मामा ल देखत हा, कैसे वही दे फूट गे हो कहत हे। अउ एमन के खुशी ल देखत हा, फुल खुश। अउ हमन के थोथना ल फिर दिखाथन, आप मन देख लेवा एक बार, काबर के हमन भारी हैंडसम नहीं रे। त संगवारी हो, मैं कैसे दिखत हंव कमेंट में जरूर। एला देखत हा, बम ला फोड़त हे संगवारी हो, आलू बम। अब फेंक दिस ऊपरे में फूटही करके, अउ जाके नीचे में फूट गे। संगवारी हो, भैया बहुत गाली देत रहिस हे, काबर के घरेच के तीरेच में फोड़ दे रहिस हे, अउ एकर हाथ ला लग गे आगी, काबर कि संगवारी हो, चिंगारी एकर हाथ में पड़ गे रहिस हे फोड़ते वक्त। मोला देखत संगवारी, मैं कतका डराथंव फटाका ला, दूर में खड़े हंव, ऐसे लगत हे कि दोनों को एक साथ फोड़त हन। अउ संगवारी हो, मामा लगात हे आग, मैं पकड़े हंव ओकर हाथ ला, जैसे हमन पूजा करथन ना एक साथ, इसने टाइप के संगवारी हो, आग नहीं लगत हे। देखत हा मामा के द्वारा कतका मुश्किल में संगवारी हो आग लगत हवय। आप मन देख सकत हा, बेचारा आग लगाए के बहुत कोशिश करत हे। अउ ए का होइस, बेचारा एहू डरपोकना हे, मोरे सही संगवारी फूट न जाए करके। अब देख सकत हा मामा ले, दादा दादा, हाथ ला आगी जल गे कहत हे। अब मैं मजाक समझत रहेंव, लेकिन सही में ओकर लाइटर के आग से ओकर हाथ में ए जल गे संगवारी हो। अब मोर नचई ले देखा संगवारी, कैसे नाचत हे, हे हे, मोर नचई ले देखा, मोर स्टेप कैसे देखा संगवारी, मोर स्टेप कैसे देखा, स्पेशल तरीके से ना हीरो गा मैं। अब देख सकत हा संगवारी, ए फटाका ला का कथे संगवारी, आप मन एला कमेंट में बतावा। अउ एला फोड़े के लिए मोर बहिनी बाप पुरखा मन असने फटाका जीवन में नहीं फोड़े रहिस हे संगवारी हो। ये भकासन क्या कर रहा? अरे, हाँ, हाँ, बोलिए, बोझवा। भकासन का हो गया। हाँ। प्लस बसन को देखिए। और? बसन क्या कर रहा है? चुप ना जी। और बोलो, बोलो, बोलो। ओए! वो फोड़े ने कब ढिलाए कहत हे। अउ ए चल दिस संगवारी हो अपन घर, अपन दुआर, हमन ढील देहेन। अउ संगवारी हो, बेचारा कहाँ जाके गिरही कोई पता नहीं है, लेकिन बहुत सुंदर लगत रहिस हे संगवारी हो। अउ देखत हा संगवारी, हमर छुटकू उस्ताद, हमर अनुराग भी सुरसुरी फटाका फोड़े में कम नहीं है। अतके नानकन में एला फटाका फोड़े के शौक लगत हे। अउ देखत हा संगवारी, ए फटाका ला का कथे, एहू ल कमेंट में बतावा। अउ संगवारी हो, गलती से हमन के छत में कांच टूट गे रहिस हे, माँ देखतिस त बहुत गाली देतिस हे, शिव हरे खून दे रहिस एला, जाना संगवारी हो। अउ ए संगवारी हो, बड़े वाला सुरसुरी ला रहेन, जेला मैं फोड़त हवं। अउ आप मन बतावा कि आप मन ला हमर ब्लॉग कैसे लगिस। अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे त सब्सक्राइब करा। अउ हैप्पी दीपावली अगेन, जय जोहार।